इमाम आजम इमाम अबू हनीफा सैयदना हज़रत नुअमान बिन साबित रज़ियल्लाहु तआला अन्हु देखो तकवा जे आला दर्जे ते इबादत जे आला दर्जे ते इश्क जे आला दर्जे ते अल्हम्दुलिल्लाह असांजे इमाम उहो इमाम जेको ॿियनि इमामनि ॿियनि मसलक जे इमामनि जो बिल वाज़िता या बिला वाज़िता उस्ताद सुभान अल्लाह मसलक जेके चई आहे उन्हनि टिनी मसलकनि जे इमामनि जो बिल वाज़िता या बिला वाज़िता पाण या उनजे उस्तादनि जो उस्ताद इमाम आज़म अबू हनीफा सैयदना हज़रत नुअमान बिन साबित रज़ियल्लाहु तआला अन्हु बोए सुभान अल्लाह इधर इमाम आज़म अबू हनीफा तकवा जो साहब इमाम आज़म इमाम अबू हनीफा सैयदना नुअमान बिन साबित तकवा जी ॻाल्हि क्या परहेज़गारी शेरमुल साहब तकवा जी ॻाल्हि क्या वसा इमाम आज़म गलिया मां पे गुजरियो घटिया मां पे गुजरियो बाजार में पे गुजरियो सदन अलन मुबारक के सदन जुती मुबारक के केणो लगो ओ केणो वनी भित ते लगो ये बेटा ते फखरुद्दीन साहब इन ते वनी लगो सुभान अल्लाह इन सीदुन साहब के बेटा लगो शोभितायो के भित दागदार थी पया असांजे करे केॾो फिकिरा केॾो ख्याल असांखा छा थी थो वञे पतो कोन थो पई सदायूं था असां इमाम आज़म जा तकलीद करण वारा आहियूं इमाम आज़म खे मञण वारा आहियूं पाण बीही रहिया त भित दागदार थिया मुंहिंजे करे ऐं पोइ छा कयो दाग मिटायो दाग लाहियो ॻाल्हि कान्हे झटि सां छेड़े खे लाहियो छेड़ो लॻी वेंदो फ़क़ीर वेठा हिमत था कयो देरी कान्हे बसि बीठा देरी न पाण फरमायो इन चइने लहण सां दाग लहण सां जेका मिट्टी लहंदी क़यामत में उन मिट्टीअ जो हिसाब केरु ॾींदो असां केतिरा हक़ खाई विया असां केतिरा कंहिंजा माल खाई विया हड़प करे था वञूं पतो कोन थो पए इमाम आज़म जो मिट्टी लहंदी मिट्टीअ जो हिसाब केरु ॾींदो और ॾिसो खौफ़े खुदा खुदा खां ॾियणु इहो आहे मिट्टी लहे जंहिंजो का क़ीमत कान्हे का हिसाब कोन्हे हुनजो जवाब केरु ॾींदो मां नुअमान बिन साबित ते जवाब ॾियण जे लाइक़ न आहियां जवाब केरु ॾींदो ऐं पोइ छा कजे पोइ ईअं कजे त घर जे मालिक खां इजाज़त वठो घर जे मालिक खां इजाज़त तलब कयो अदा बेखबरीअ में असांजे पैर जे जुतीअ खां तुंहिंजे भित खे केणो लॻो आहे दागदार थी आहे लाहींदासीं दाग मिटाईंदासीं मिट्टी लहंदी उनजो उजूरो घुरी त उजूरो ॾियूं क़ीमत घुरी त क़ीमत ॾियूं जेको घुरी ॾियूं या छॾी त तुंहिंजी महिरबानी सुभान अल्लाह पुछा क्यों दबाए घर कहजो आ पुछा कदाए घर कहजो आ अल्लाह सभी के पांजो घर भी अता फरमाए सुभान अल्लाह शाकम घर कहजो आ यहूदी फलाने जो घर वो घरो यहूदी वो यहूदी कर्जदारो इमाम आज़म कर मुसलमान के साथ कर दो कर दो उठा तो वरी छा था चऊं सवते 20 रुपया लॻंदा इमाम आज़म इमाम अबू हनीफा सैयदना नुअमान बिन साबित रज़ियल्लाहु तआला अन्हु कर्ज़े हसना ॾींदो अल्हम्दुलिल्लाह को ॾेई सघे त ठीक न त माफ़ बि फरमाए ॾींदो वो कर्जदार हो इमाम आज़म ये छाव में बीठो उस में भी साईं उस में छो बीठा हो छाव में बिहो यो यहूदी मुझो कर्जदार
मता इनके भित जे छाव में बिहा तो वो व्याज में न शामिल थी वनी वो सूब में न शामिल थी वनी असा व्याज कीअं था वठो गोले गोले था वठो जोरी जोरी था वठो हक जताए था वठो असांजो इमाम खे ॾिसो छा थो चए मां उनजे भित जे छाव में न बिहंदुसि मता व्याज में शामिल थी वनी छो त व्याज अल्लाह सां जंग सुभान अल्लाह भई अल्लाह सां जंग जे लाइ तयार आहियूं पैसो क्या कपे पैसो खपे हाजी गुलाम नबी मैसर चयो कीअं बि कहिड़ी तरह पैसो अचे पोइ ईमान बचे न बचे कहिड़ी तरह पैसो अचे ईमान बचे न बचे असां पैसे जे कॾहिं ब्याज जे कॾहिं ईअं असांजे इमाम जी असांखे छा हुकुम आहे अल्हम्दुलिल्लाह चए थो छाव में न ब्याज मता व्याज में शामिल थी वञी तो पुरे बीठो दरवाजो खड़कायो वियो यहूदी खे घुरायो वियो के तोदा तुंहिंजे भित खे चढ़ो लॻो आहे दाग दाग थी आहे मिट्टी लाहींदासीं उनजे लाइ दाग लाहण लाइ मिट्टी लहंदी इजाज़त खपे वो छा थो चवे वो छा थो चवे चए थो हिन घर में मां अकेलो न आहियां मूंसां हिसेदार मुंहिंजी घरवारी आहे असां चवंदासीं घर वारी असांजी हिसेदार ऐं फ़खरुद्दीन शाह असां त पंहिंजे घर वारी जो हिसो अञा ताईं अॼु ताईं मल्हाईंदो हुकुम आहे घर वारीअ खे हर शइ में हिसेदार बनायो मुहबत में बि पंहिंजे घर जे हर कारोबार में हिसेदार बनायो ऐं जंहिंजी घर वारी सां मुहबत हूंदी उनखां गुनाह न थींदो हदीस शरीफ में अचे थो त पंहिंजे घरवारीअ सां हिकु राति मुहबत सां जेको गुज़ारे पंहिंजे घरवारीअ सां जेको हिकु राति मुहबत सां गुज़ारे 10 ॾींहं इतिकाफ़ खां अफ़ज़ल आहे 10 ॾींहं इतिकाफ़ खां अफ़ज़ल आहे असां वरी छा चवंदा नौकिरानी बहारी ॾियण वारी आहे थाव मलण वारी आहे अंधनि धोअण वारी आहे कपिड़नि धोअण वारी आहे बसि न उहो त असां हर शइ में हिसेदार आहे सॼो यहूदी जो तव्हांखे सबक़ सेखारे घर वारी जो बि तव्हां में हिसो आहे घर को तव्हांजो न आहे जॾहिं घर वारी आई त हुनजो बि हिसो आहे चए थो मूंसां मुंहिंजे घर में मुंहिंजे घर वारीअ जो बि हिसो आहे या न बाबा अल्हम्दुलिल्लाह तव्हां बि घर वारनि सां प्यार कंदा उनखां पुछा आयो घर वारीअ खे जो चए त मुस्लमाननि जो इमाम आयो आहे छो आयो आहे असांजे भित ते घर जे दीवार ते चढ़ो लॻी पियो आहे दाग थी पियो आहे मिटाइण आयो आहे मिट्टी लहंदी उनजी इजाज़त वठण आयो आहे छा कयूं त घर वारी सबाजड़ी सुहिणी अल्हम्दुलिल्लाह नेक साले बंदी हुई यहूदी ॻाल्हि जेका पंहिंजे मुड़ुस सां सची आहे उहा मुंहिंजी बंदी न परवाए घर वारी जेका मुड़ुस सां सची आहे उहा जन्नत वेंदी सुभान अल्लाह मुड़ुस सां सची आहे घर में वचन वॾो नेक अमल घर जो पंहिंजे मुड़ुस सां सची कि जीअं तुंहिंजो हुजो असांजी घर वारी छा चवंदी न जीअं तुंहिंजो घर वारी खे रिजाल क़वामून घर वारी खे हुकुम आहे तो पंहिंजे मुड़ुस खे पंहिंजो हाकिम जीअं तुंहिंजो हुकुम जीअं तूं चई उहे ई कयूं ॻाल्हि ॿुध घर वारी खे जेको असांजे घर जे दीवार ते दाग नथो सहे उहो असांजे जिस्म ते बाहि कीअं सहंदो जेको असांजे दीवार ते दाग नथो सहे उहो असांजे जिस्म ते गुनाह जा विच गला कीअं सहंदो बाहि कीअं सहंदो हल त हली हुनजा गुलाम बणिजऊं हुनजा मुरीद बणिजऊं हल त हल हुनजे हथ ते कलमो भरे मदीने वारे जा उम्मत में शामिल थियूं इमाम आज़म कपड़े 1000 शागिर्दनि खे सबक बि ॾींदो हो काल काल अल्लाह काल काल नबी जा दर्स बि ॾींदो हो अल्हम्दुलिल्लाह कुरान में पढ़ाईंदो हदीस में पढ़ाईंदो हर शइ पढ़ाईंदो इमाम आज़म हर इल्म इमारत दीनी दुनिया सभिनी 1000 शागिर्दनि खे पढ़ाईंदो हो पंहिंजो दुकान हलाईंदो कपिड़े
कपिड़े जी दुकान में हिकिड़ो दफ़ो समुंड खां जॾहिं इहे टाकिया ईंदा आहिनि वॾा सामान आया समुंड जो पाणी लॻो के टाकीअ ते दागदार थी पंहिंजे नौकर खे चई त जॾहिं मां न हुजां को अचे त हुनखे हीउ कपिड़ो ॿुधाइजां त दाग अथसि तोखे घटि क़ीमत मिलंदी हालांकि पाण खे घणे पैसे में पियो घटि क़ीमत पाण पढ़ाईअ में मजबूर जॾहिं आयो त ॾिठई त पुछी निकारियो कि साईं वॾो वापारी आयो फलाणे पासे जो सभु ताकिया खई वियो चवनि जे दादा में ताकिया खई वियो इहो वरी ॿुधायो पोइ पैसा ॾेई यानी हिन जा पैसा त कढो पर इन सां गॾु जेके 100 150 200 400 500 1000 ताकियो वियो आहे सभिनि जा पैसा सभिनि जा पैसा जेको इंतज़ारु कयो ऐलान कयो जॾहिं हू अचे त हुनखे वापसि कयो हाल ॿ टे गुज़ार न आया कि कोई ख़ैरात करे ये पैसा इमाम आज़म न खणंदा पर जॾहिं बि पंहिंजे नौकर खे चए थो पंहिंजे ग़ुलामनि खे चए थो जॾहिं बि इहो शख़्स अचे त मुंहिंजे पैसनि मां हिकु पैसा वापसि बि कजो इहे ख़ैरात में करे छॾियो त इहा आहे तक़वा इहा आहे परहेज़गारी जेका इमाम आज़म अबू हनीफ़ा जी आहे अल्लाह ताला पंहिंजे कलाम में फरमायो आहे त क़द अफ़लह मन तज़क्का कामयाब थिया उहे जेके तक़वा वारा परहेज़गार आहिनि अल्हम्दुलिल्लाह अल्लाह उनखे कामयाबी अता फरमाई आहे।